तरुआ पैटा कहाँ बड़ा सो जल्दी आओ सने साला घर में नहीं कौन सा का आवारा हो गल बड़न सो लागत फुलवारी घूमे गल बड़न सा का दू एकनी के लेकिन ये गांड ढेर मोटा गइल बा चलो तो रे पतरुआ पैटा साला हेने होसन बाबूजी रे सरवा सुन कहाँ गलो सरे तनी के अरे उन्हें फुलवारी में गल रहनी है। फुलवारी में का करे गलिए सरे ते ए बाबू फुलवारी में टेला टेली होतल सा टेला टेली करे जुआ में टेला टेली होतल तनी के बुझात नहीं के सा गीता वाला बा पतरुआ के तनी के गोरे लह सब टेला टेली देखे अरे उन्हें से आवाज आवत रहा तो गल रहा देखी का होता ऊ देख बस साला ऊ जरूरी बा कि जोन हई हवा त ऊ जरूरी बा ऊ सारा अपन गांव में बस चल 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 बे सरवा सुन तहनी के काहे बैठो तरस रही हैं हित आवेला बा तहनी के तेरा हवा सब देखाई हो हैं हित आवेला बा दुआर सब कर लाड़ मत करो झाड़ू केने बा ले साला झाड़ू ते नहीं जानता इस कहां बा जो होते रखल बा रे जाके बाहर शादी में तो तहार जो साले झाड़ू लगाई हां जाके बाहर से आते नाश्ता की जाके तैयारी करतानी ठीक बा सर हम जातनी बाहर जो सकते नाश्ता के तैयारी कर ठीक बा अरे आई मन से बाहर पतैया यहाँ रही जन हई दुआरवा साफ ना रही नु आई त 13 गो त कटिए गल बा अब की 15वां कटी ठीक बा ना बाबूजी ई 15वां शादी ना कट देम हिलावत हमरा हाथ में ठेला पड़ गइल साला ई का बोलो तरिस रे बा मर दे खाली तू गलते सोचत रहला झाड़ू चल चल मार जल्दी दोनों साला नालायक केने बरन से कुछ समझे में नहीं खेवत इस साल तो नहीं कुछ बुझाते नहीं के एकनी के ये सरवा हो कौन रे कहा जाने था और जीवे लागत रही तो ये रुक तो देखो जा लगे से रे तो बपुए लागत साल बापुए हो बे साल बापुआ हई कौन आदिवासी लेकर जाते पेन के चलल बैसे रे सिर पर रे सारी हमर खानदानी स्टाइल हो तोनी के साला यहां का करतो सर दीदी के छेका लेके जाए के बा चल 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 बाबू भैया तू आगे बैठो हम पीछे बैठे अरे बाप हमार लार में चढ़ल बड़ो तारा की लो उतर एक्शन अरे बाप ई सार कौन ही तो रही प्रणाम मेरा नाम है पप्पू पेलू कहू तो आपको ले लूं बाप रे बाप ते परिचय दे तो जन परिचय बा साला तो सकलो ही बा चल बैठो लोग ठीक बा बैठो बैठ तो साफ सार अपन जवानी के रंगदार लपुआ हुई तो सार तो का हो पप्पू भाई तार लड़कियों यहीं बिया का सर हमर लड़की गुलाब का फूल भी है तो समझ में आवेला ये आलू के भंडा भालू अच्छा देखला के बादे पता चली कि लड़की गुलाब के फूल बिया तो लागता कि तोर बेटी गुलाब के फूल बिया कि कोयला के खान बिया तोरा के देखे से पता लागता उ तो देखला के बाद पता लगी सर हमार बेटी का देखबे तो तोर पसीना ना तो खून चुए लगी धर के मुंह में बाप सार ई सार बुढ़ापा में सार के इतना जोश बा ई तो बुझाता कि लड़की के बाप ना लड़का के बाप हो लड़का के देखे नहीं सर लड़ाई करे आइल भाई अरे सर ते का समझता है धीरू हमार बाबू के बुढ़ापा में जोश बा हमार जूजो में जोश बा दिखाई नाश्ता ना मिली सर इंतजार कर घर अच्छा बा नाश्ता अच्छा लिए तो बबुआ कुटुम खातिर नाश्ता पानी लिया वो लोग सार जंगली कुटुम आयल बड़न सोन
छोरा बाबूजी का कहब लड़की वाला ऐसा सहे के पड़ता लड़का वाला रहती सनु त मार के नाक के बाजा फाड़ देल रहती ते नाके में कहतली रसन त गाड़े में बांस को दी धोके खोखरा बात दे अब जौन बच्चे हो बेटा ए बेटा नाश्ता लेके चल बाबूजी बुलावत रे रे ते कहां लेके जाते रे हमार तो देखौती बा ले हम लेके जाई रुक एगो बात बताओ तनी ए सारा तोर देखौती बा तोरा के अभी बुलाएम से तनी और लेट से बुलाएम सो अभी पानी उनी पिया दी पहले रे तार ले जो ते तो चाहते हो कि हमर शादी कट जाए तबे नु हमरो बारी लागी पहले तोर शादी होई तो का बाबूजी ई कौना साउथ अफ्रीका से बन मानुस उठा के ले ली है का वो बढ़िया तो हम ये बात के सोचा तनी पूरा डिप्रेशन में चल गए बनी सार आदिवासी के पूरा बंदर लागत है जंगल के एकदम पूरा फालू बसा लाई देखत रह सब देखिएगा बुझाता चार के लड़कियां बहुत बढ़िया हुई बहुत सार का गुलाब के फूल गुलाब के फूल नाम छाट हुई देखो अब देखला के बाद क्या होता साला इतना काहे की बिजू सही जो पूरा हर खराब कर धक का कुटुम जी आदमी पैदा करले बनी सुगर पैदा करले बनी ए कुटुम अरे अरे हमार बेटा हो सुअर ना तोरा नहीं हो जंगल से उठ के चलल बड़ीस ते दूसरा के कहत है कि सुअर बा कुटुम ई हमर खानदानी ताज हो जंगल ना हो इशार पतई के ताज कहत है बबुओ ई त पतई के ताज कहत है साफ साला भाकुड़ भाई ए कुटुम भुक भुक खानदानी ताज ना हमार लार ह ए बबुआ तारा सब दू चार गो लड़का अपने घर में रखले बनी बाकी कितना फालतू लड़का नहीं के रखले बाबू तो ढेर बेइज्जती भल हमनी के इस सालवा त इज्जत के लायक नहीं खन सा लेकिन फिर भी हमनी के इज्जत करल जाई दे त तनी पिल्ली के दूध के लस्सी एकनी के पियो सन वाह साला हैलो पिल्ली के लस्सी अपने गांड में ढुका लो बाप बबुआ हद हो गइल हद पार हो गइल बा लाठी तैयार रख फेनाइल के तेल लगा के थोड़ी जन हमार बाबूजी से गलती भइल हटाई लड़का के बुलाई बाद में फिनाइल के तेल लगाएम जा बबुआ भाई के लेके आवो तो तनी एक मिनट बबुओ हाँ जी बाबू ई कौन स्टाइल है रे प्रणाम करे के बाबूजी ई त हमर दुलड़ुआ सार सार नाम लार शादी भइल ना सार अभी सार बनाए चलै ना बैठ बाबू छोड़ हटाओ इस साल बाप और बेटा 76 बरस से सार एकदम ओगर से का लार ताकत रहो ओबरा कहनी तो बड़ी खुशी है नी एक लड़का पैदा कर सुगर पैदा कर बनी देख लेनी नु एकर न नतीजा ठीक कहतनी बाबूजी एकदम ठीक कहतनी बाबूजी एक ने लगा त कुटुंब की इज्जत नहीं के धीरवा नाम झांटे कर इज्जत बा तहनी नियर कुटुम के नु उ लाभ तो ढेर इज्जत हो गई हमरा तहनी के आड़ से मरती देख लेनी नु बाबूजी कितना इज्जत बा झाट जैसन लड़का पर देखत रे केंगा अपरता झोली में झाट ना सलाई नहीं दे रहा देखत रे नु केंगा ठीक अपरता कहत झांट जैसन लइका बा अकड़ा तक के हमार दू गो अनमोल रतन तो हमार पहिलका रतन वो तारा पसंद बानू ना हमर बड़का बेटा आई तब डिसाइड हुई तो बोलाओ बड़का बेटा के कालू पहले बड़ा गाड़ी में हैं इस जगह में और बेटा लंदन रहेला लंदन
तारा का समझ में आई। ते तो साला लोग देखे से लगा था कि कोनो अमेज़न के जंगल में रहली ते कहते लंदन रहेला वही साला कहीं भुलाइल होई जंगल में। सर के निकल बना से भाई लड़का के छेका करे खातिर सब कहाँ गइल बना सभी तक लौकत नहीं है हउए खड़बा हका लागत होते बाबे हां बउआ बन मानुस नियोजन बाबे होते भला ओही जा देखत नहीं। आ गया मेरा बेटा, आजा बेटा आजा। बाबूजी ये हमेशा उनके बड़ भाई। ठीक बा आ भैया आओ बैठा। ये लड़का ह कमाला खूब और उड़ावेला खूब। हई लइका हाँ एगो तो देख के लागत उड़ावेला कम हिलावेला ज्यादा। छोड़ देता नहीं कि तू हमारा सार हो मतलब मार के तार बाजा फाड़। ए हमर लार के साथ कैसन सार रे बिचार शादी वाला भी देखे बनी सार बोला के मारे चुत्तर लाल कदम अभी हम तार का कहत रे भाई ए पूरे छोट भाई का कोई भाई तार भाई हो ए भाई पापा एकरा से तो हेका पसंद करी ना ये हमर लड़ चोट लगे लागत है ये पसंद करी। हाँ तो ठीक बा एकरे से कर लो लगे। ठीक बात कर जा एकरा बाबू से। अगर बाबू से बात करके छाड़ दे। ठीक बा और एकर काट दलो हमो ए घड़ी खखुआइले बानी तनी पिलपिला बा ओसे देगर बानी अच्छा से संभाल के रखे। तो धीरुआ से बात कर छोड़ के पसंद कर जा। ठीक बात तो धीरे से बात करो तनी। कर एजी करबो कि घरे चल के ना ना जब रिश्ता ये बोले तो यही जो होई। जौन बात होई तो यही जोई ठोक खखार के होई। ठोक के या ठोकवा के लेकिन यही जोई हाँ, या तो ठीक बात धीरुआ के छोड़ के लइका से बरका से तो होई ना नेटुआ ला था सा। बाबा लागत नु लेटरिंग में नु बाहुए सब। धीरू भाई तार तो लड़का पसंद बा। चलो ठीक बा पसंद बा तो बड़का पसंद नहीं खे एक छोटका पसंद बा। कुटुम दोगला मत पहले हम बता देते हैं तारा के हमारी हो नहीं कर सकत पहले हमार बड़का लड़का के शादी हुई तब छोटका लड़का के शादी हुई। बाबू इलिप लिपा के छोड़ो पहले हमार शादी करो एकर ना होई तो हम फंस रही एकर कारण। रे सा पहले बड़का के होई कि छोटका के रे रात ते खखुआ गल बड़ी पहले बड़का के होई तब न छोटका के होई। तोरा कारण हमो सिंगल रही गरुआ हमू मरी पहले मरले बड़ी सब तक दुखाता बाबू बाद में बदला निकाले। रे सर ससुर शादी करे के बाद हमरा से कर। रे साला तोरा बाबू से शादी करबे हां सर तारा पहिना से बेटा तोरा को गर्व बा हमरा। रे ऐसा सारा हमार भाई के हमार बाप के सारी हमार शादी नहीं करवाओ तेरे को लिपावा के शादी हो